अभी मेरे साथ है राम प्रसाद कालू, कोलू लुलू। तो छत्तीसगढ़ की बड़ी खबरें आपको बताने जा रहे हैं। तो मिलते हैं छोटी सी ब्रेक के बाद। तो ब्रेक के बाद आपका स्वागत है। तो हम आज बताने जा रहे हैं छत्तीसगढ़ की बड़ी खबरें। राजनांदगांव जिले के छपराहापारा ठुड़िया गांव में एक बुजुर्ग की एक कट्टा बीड़ी बरामद की गई। अगली, नेक्स्ट, जल्दी। राम प्रसाद कोलू को आज मच्छर काटने पर हुई मौत। दे रिमोट। दे रिमोट ला, मैं देखहूँ, निपोर के आए भाई चैनल ला देखत हे। साथ निभावे ना साथिया, मैं अपन चैनल ला देखहूँ। ये हादसा नहीं, गोपी बहू की लापरवाही। त तुमन ला चाड़ी चुगड़ी के सिवाय अउ कहीं देखे नइ आय हो? तोला काय करे बर हे गा? तेह त आधा आधा कपड़ा टूरी टूरा मन पहिनथे तेला देखथस, त मैं कहीं नइ कहूँ। निपोर। कोन किहिस हे तोला कि मैं वइसने वीडियो ला देखथों कहिके? ला, दे रिमोट ला मोला। तो हमारे चैनल में आपका स्वागत है। इस चैनल पर नए आए हो तो इस सब्सक्राइब वाला बटन को क्लिक करें, नहीं तो। क्या आप भी अपनी बीवी से परेशान हैं? क्या आपको डंडे, बर्तन, झाड़ू से मारती है? क्या अपनी बीवी से बहुत परेशान हो गए हैं? आप उससे छुटकारा पाना चाहते हैं? तो बने रहिए भाग्य राशि चैनल पर। आज हम आपको बड़े अपडेट देना चाहते हैं कि तो हमारा अगला रिपोर्ट देखिए, मैं आज आपको महत्वपूर्ण अंगूठी का दर्शन कराने जा रहा हूँ और वो अंगूठी ये है। इस अंगूठी को बनाने में लगभग 10 भूतों की परमिशन लिया गया है, नहीं तो ये अंगूठी नहीं काम करेगा। अगर भूत इसको परमिशन नहीं देगा तो ये बीवी के गुलाम बन जाओगे, अपन नहीं जानते बाबा। तो अंगूठी खरीदने के लिए मात्र 2500 दें, मेरे अकाउंट में डाल दें, 1090। त ए छोटू, महूँ मंगवा लँव का रे? मैं रुक जा, फोन करत। 108। अबे, ये ह त एम्बुलेंस के नंबर हे। ये सारा मुंदरी बेचइया मन घलोक ना आय बाय नंबर ला दे हवय। अउ तेहा कोन ला फोन करत हवस? उसन बात नइ हे भौजी। भैया ह ना तोर बर क्रीम मंगावत रहिस हे, पाउडर, क्रीम, लवली फेयर। हव, हव, तोर बर रूपा क्रीम मंगावत रहे हंव ऑनलाइन म। हाँ, अउ ओकर संग में लवली फेयर अउ पाउडर घलोक मंगा लेबे। हैं? तोर बर चाय बना के लात हंव। रूपा cream, lovely fair, cream, powder, ये साले बड़ी बड़ खर्चा भाई। एक महीना पहिली मैं एखर बर एक टीपा तान के पाउडर लाए रहेंव मुंह म लगाए के। ओ लगई लगईस, ओ लगई लगईस, एक महीना म साफ। ए दरी न ए साले बर चूल्हा के राखड़ ला भर के लाहूं। साले कलबेंदरी। तभे भौजी ह गोरियाए कस दिखत हे गा। चुप बे साले, मेंह त बतात हंव तोला, बिहाव भर झन करबे। ए, जतना अंग्रेज मन ह अपन गुलाम ला ओतना तकलीफ देहे नहीं, ओकर ले डबल तकलीफ पाबे तेहा डौकी बनाए से। चार दिन की चांदनी, फिर अंधेरी रात। तहन कांदा ल धर।